प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाए मटर पनीर की रेसिपी बिल्कुल सिंपल तरीका से। एकरा के केहू भी बना सकताटे। एमे कोनो भी एक्स्ट्रा में अलग से मसाला नहीं डाले के, बस रसोई घर के ही कुछ मसाला से एकरा के बना के तैयार कर लिए। बिल्कुल होटल जैसन बहुत ही टेस्टी होखेला, स्वादिष्ट होखेला मटर पनीर के ई रेसिपी। तो वीडियो के पूरा देखें लोगिन आ एक बार हमरा तरीका से ई रेसिपी बना के ट्राई जरूर करें लोगिन। एकदम होटल जैसन मटर पनीर की रेसिपी बन के तैयारी हुई। बिल्कुल सिंपल तरीका से, सिंपल मसाला सब में डलाई, कोनो भी अलग से ताम झाम नहीं के, कोनो भी झंझट नहीं के। तो चली लोगिन एकदम सिंपल मटर पनीर की रेसिपी बनावल शुरू कर जाओ। मटर पनीर बनावेला यहाँ पे देखी लोगिन 2 प्याज के काट ले बनी, 1 टमाटर के, थोड़ा सा लहसुन छील बनी और थोड़ा सा धनिया के पत्ता। अब पनीर जौन रख उ घर पे हम दूध फाड़ के पनीर बनैले रहनी है, तो ऐसे पनीर थोड़ा कम बा। तो सबसे पहले पनीर के फ्राई कर जाई। तो पनीर छोट चाहे बड़ अपना हिसाब से काट सकत बनी लोगिन। तो पनीर फ्राई करेला यहाँ पे देखी लोगिन पैन में थोड़ा सा घी डालनी है। तो और वालों घी के जगह तेल भी डाल सकत बनी लोगिन। आ सब पनीर के देखी लो डाल दिले बनी। तो एकरा के ये देखी लोगिन फ्राई कर ले बनी। थोड़ा ये घर के बनावल पनीर बा, यही से थोड़ा टूटल टूटल लगता, लेकिन कोनो बात नहीं है, टेस्ट में कोनो फर्क ना आई। तो मटर पनीर की रेसिपी बनावेला यहाँ पे हम देखी लोगिन प्रेशर कुकर ले बनी रहा लोगिन। एक जगह पे कढ़ाई भी ले सकत नहीं लोगिन, लेकिन थोड़ा जल्दी जल्दी बनावे के बा ना, यही से कुकर के यूज करता नहीं। तो यहाँ पे ये सरसों के तेल है और वो तेल गरम होखेला डाल दिले बनी। ये देखी लोगिन कुछ खड़ा मसाला बा, तेजपत्ता, जीरा, सूखा लाल मरचा बा और थोड़ा सा गरम मसाला बा। ये सब के तेल में डाल के थोड़ा देर के लिए चटका लेहल जाई। देखी लो तो बढ़िया से ये खड़ा मसाला जौन बा चटक गईल बा, वो लोग देख सकत बानी लोगिन। और ये आँच के मीडियम रखल जाई। तो देखी लोगिन मसाला जौन बा बढ़िया से चटक गईल बा। तो अब यहाँ प्याज डाल देहल जाई और ये प्याज के डाल के बढ़िया से इस सब के साथे चला लिए, मिला लेहल जाई। देखी लो तो सारा प्याज के डाल देले बनी। एक चल लोगिन एकरा के बढ़िया से मिला लेहल जाओ। तो ये देखी लोगिन प्याज जौन बा एकदम गुलाबी हो चुकल बा, भुना गईल बाटे, गल के थोड़ा कम हो गईल बा, वो लोग देख सकत बानी लो। तो अब यहाँ डाल दिए टमाटर, एकरो के मिला लेहल जाई। तो देखी लोगिन टमाटर के भी बढ़िया से मिला लेहले बनी। 1 मिनट तक ले लगभग ये भुना गईल बाटे। तो एकरा के ज़्यादा भूनने की जरूरत नहीं है। अब यहाँ डाल दिए नमक डालाई तो टमाटर जल्दी गली। नमक के साथ ही यहाँ पे डाल दिए ये देखिए लेकिन आधा छोटा चम्मच हल्दी पाउडर बटे। ये धनिया जीरा के पाउडर है तो 1.5 चम्मच धनिया जीरा के पाउडर डालनी है। यहाँ डलाई 1 चम्मच तीखा वाला लाल मिर्च पाउडर। तो ये तीखा वाला लाल मिर्च पाउडर अपना हिसाब से कम चाहे ज़्यादा कर सकत बानी लोग, कितना तीखा चाहिए वो हिसाब से। यहाँ डालनी है 1 चम्मच ये कश्मीरी लाल मिर्च पाउडर रखा, ऐसे कलर बढ़िया आवेला लेकिन तीखा ना होखेला। थोड़ा सा कुटल लहसुन, तो अदरक और लहसुन दोनों कूट के डाल सकत बानी लोग, चाहे पेस्ट भी डाल सकत बानी लोग। हम यहाँ पे खाली लहसुन डालनी है, जैसे कि हम बताइए रहो लोग कि खाली किचन के सिंपल मसाला से बनाए। तो वैसे अभी हमरा लगे उतने लहसुन ही खाली रखा, आदि नार रखा, तो खाली लहसुन डालनी है। आधी किलो की एकरा के थोड़ा सा पानी डाल देनी है ताकि मसाला जौन बा जली ना। बढ़िया से सबके मिला लेहले बनी, वो लोग देख सकत बानी लोग। तो चलिए लोग अब यहाँ पे ढक्कन लगा के 2 सीटी लागे दिए। और ये देखिए लोग सीटी जौन बा आ गई बटे। एकदम झटपट से मटर पनीर की रेसिपी बना के तैयारी कर ली। तो 2 सीटी लाग गई बा और कुकर से गैस भी निकल गई बा, वो लोग देख सकते हैं। चलिए एकरा के खोल के देखल जाओ। और ये देखिए लोग का बढ़िया मसाला जौन बा भुना के तैयारी भइल बा, तेल भी छोड़ देले बा। देखिए लोग मसाला एकदम बढ़िया कलर में आयल बा, वो लोग देख सकते हैं लोग। तो एकरा के कलछी के मदद से थोड़ा सा चला लेहल जाई। चलावते में ये सब मिल जाई, ऐसे कि सब प्याज टमाटर जौन भी कुछ रखा सब बढ़िया से गल चुकल बटे। देखी लो तो हल्का सा एकरा के मिला लेहल जाई। देखिए लेकिन मिलाते मिलाते हम यहाँ पे थोड़ा सा आँच के बंद करके मसाला के ठंडा कर लेनी है। काहे कि एमे डाले के बाद थोड़ा सा दही, तो दही ये डलाई कि मटर पनीर जौन होटल में बनेला उमें दही डालाला। तो देखी लो तो जब भी दही डाली लेकिन कोनो सब्जी के मसाला में, तो आँच के बंद करके और वो मसाला के थोड़ा सा ठंडा करके ऐसे दही जौन बा वो फाटेला ना। देखिए लेकिन सबके बढ़िया से मिला लेले बनी। अब ढक्कन लगा के एकरा के 4 मिनट तक ले धीमा आँच पे भूनल जाई। और वो देखी लो पूरा धीमा आँच पे मसाला के बढ़िया से भून लेले बनी। तेल देखी लोगिन एकदम छोड़ देले बटे। चलिए लोगिन चला ले हो जाओ। ये देखी लोगिन बहुत ही बढ़िया ग्रेवी जौन बा मने रस
बन के तैयारी भइल बाटे। रोल देख सकत हन लोग कितना सुंदर दिख रहल बा। ऐसे खुशबू भी काफ़ी अच्छा आ रहल बाटे, देखी लो। तो अब यहाँ का कैले मटर जौन बा ओकरा के डाल जाई। तो ये मटर हम थोड़ा सा उबाल लेले रहनी है, काहे कि ए घड़ी मटर जौन बा वो थोड़ा टाइट हो जाला एला। तो एकदम फ्रेश मटर हुए, मटर अभी खूब सारा मिल रहल बा। तो सबके बढ़िया से मिला लेहल जाई, देखी लो। अब का कैले ढक्कन लगा के एकरा के 5 मिनट तक मसाला के साथे पका लेहल जाई। ऐसे मसाला के स्वाद जौन बा वो मटर में आ जाई। और ये देखी लेकिन पूरा 5 मिनट बाद मसाला के साथे मटर जौन बा कितना बढ़िया से पक रहल बा। ये देखी लेकिन बढ़िया से एकरा के चला लेहल जाई। तो मसाला और मटर सब कुछ बढ़िया से भुना गइल बा। तो यहाँ डाल दिए पानी। तो पानी अपने हिसाब से डाल जाई, कितना सूखा सब्जी चाहिए कि थोड़ा सा रस्सी वाला चाहिए। लेकिन मटर पनीर में रस्सी ना डालाला, लटपट ही बनेला मटर पनीर की रेसिपी। तो वही हिसाब से हमें रस डलाई। यहाँ डाल दी कसूरी मेथी है, ये होटल में डालाला चाहे भोज उज में जो सब्जी बनेला उमें ही डालाला। यह गरम मसाला पाउडर, दोनों के बढ़िया से एमे मिला लेहल जाई। तो ये मटर पनीर के सब्जी जौन बा, हमरा मटर पनीर के सब्जी में मटर ज़्यादा बा, पनीर कम बा, काहे कि पनीर जौन बा वो घर के बनावल पनीर बा, ऐसे ही थोड़ा कम पड़ गई बा। तब पनीर के यहाँ डाल दिए सबके बढ़िया से मिला के ढक के 5 मिनट तक और एकरा के पका लेहल जाई। तब पूरा 5 मिनट हो गई बा। ई देखी लोइन सब्जी जौन बा बढ़िया से पक रहल बा। रोलन देख सकत बानी लोइन कितना ज़बरदस्त दिख रहल बा मटर पनीर के सब्जी। तेल देखी लोइन एकदम ऊपर ऊपर छोड़ दिल बा। कलर भी बहुत बढ़िया आयल बा और खुशबू तो बहुत ही ज़बरदस्त आ रहल बा। तो रउआ लोगिन देखबे कनी लोगिन कि बनावल कितना आसान बा। यहाँ डाल दी धनिया पत्ता और एकरा के बढ़िया से मिला लेहल जाई। तो एक बार हमरा तरीका से ई मटर पनीर के रेसिपी बना के जरूर ट्राई करम लोगिन, कमेंट करके बताएम लोगिन कि कैसन बनल रहलक ह। तब रउआ लोगिन देखबे कनी लोगिन कि ई मटर पनीर के रेसिपी कितना आसान बा बनावला, एकदम झटपट से बन गइलक ह। कुकर के वजह से थोड़ा सा कढ़ाई में समय जरूर लागी, लेकिन कुकर में बनैनी सन तो ऐसे टाइम बच गइलक ह। आ बहुत ही सिंपल रेसिपी बा आ बहुत ही झटपट से बन के तैयारी होखेला। तो एक बार जरूर एकरा के ट्राई करम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल को सब्सक्राइब करम लोगिन। धन्यवाद।